हेलो नमस्कार प्रणाम भैया, हम सिंगर निप्पू गुप्ता आप सबके प्रणाम करतानी। और अभी हम घर पे बानी लॉकडाउन में। और हमारे एगो भाई बहन जिनका नाम है आनंद बिहारी, और उनकर एगो चैनल क्रिएट भइल है जौन की जे बहुत अच्छा बाटे। और उ चैनल के आप लोग सब्सक्राइब करी, जौना के नाम बाटे आनंद बिहारी चैनल। आनंद बिहारी चैनल, इस चैनल के आप सब सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और सपोर्ट करी भाई के। कैसे बहुत बढ़िया एक्टर हवन, बहुत मतलब हर एक बढ़िया बढ़िया सिंगर के वीडियो आप सबके चैनल पे देखे के मिली। हमरो गाना उहे चैनल पे आई, हमार गाना भी वहाँ से देखे के मिली आप लोग के। और चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी, कमेंट करी और हमारे भाई के सपोर्ट करी। बहुत ही अच्छा, बहुत ही मेहनती आदमी हैं उनका के आप सब सपोर्ट करी। और चैनल के जितना ज़्यादा हो सके लाइक करी, कमेंट करी, सब्सक्राइब करी, शेयर करी। और हमारी वीडियो चैनल से आई, ऑडियो भी आई, तो उस चैनल पे बना रही। धन्यवाद, प्रणाम।